గట్టిగా చెప్పండి. జయమో శ్రీ మాతమ్మ తల్లి దేవుడికి, పోతురాజు దేవుడికి. अक्षदान समर्पयामि। ओम भगवते नमः। ओम अग्निज्योतं वह्निमहे अस्य यज्ञस्य भगवते नमः। इदमनं बुद्धिः तप्ता भवतु अग्निर्दा अग्नये नमः। सुवच्च सुवक्षो भवतु देवराजादात्मिको भवतु अग्निस्य कुल्लीरागः। चक्षुषे नमो दिवै नमः पृथिव्यै सप्रतसभाम्ने गोपाय एच सभ्याः सुभासुरः तानिन्द्रयावतः कुरु सर्वमायुषा सदा। आचार्यः पदःप्राणानायम्या अद्य पूर्वोक्तदेवङ्गलविशेषणविशिष्टादामस्यां स्वदिदस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीजःपति पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य आश्रितपरिपालकस्य अर्चावतार स्वरूपस्य अखिल हेयवर्जनेक कल्याण गुणगणीकराणस्य अपारकारुण्य सुशील्यवात्सल्यौदार्यैश्वर्य सौन्दर्य महोदतेः जगत्कुटुम्बिनः जगत्संरक्षणार्थं लीलगावतीर्णस्य श्रीमातम्म तल्ली देव्याः विमानकलशदेवताभ्यो नमः। विशेषः पोतराज देवताभ्यो नमः। पुत्राय देवताभ्यो नमः। विशेषः पाञ्चान्निक प्रतिष्ठा महोत्सव कर्मणि अद्य चतुर्थ दिवसे सायंकाले ग्रामोत्सव अनन्तरे विशेषः सय्याभिर्वास पुष्पाभिर्वासाख्यं कर्म करिष्ये। ओम लक्ष्मी क्षीरसमुद्रराजनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूत समस्तयोगनिदां लोकैकदीपाङ्कुरा त्वां त्रैलोक्यविरम्भिनीं सरसजां वन्दे मुकुन्दप्रियां। नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरत्नाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम पुत्राय देवताभ्यो नमः। विमानाय देवताजनारायणाय नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि भाग्यं समर्पयामि कुटे आजमनियं समर्पयामि। ओमाभौष्णामेव स्नानमोद्यजातः न्यायुज्यसे योगस्य प्रमोदः शरीरे मातरः स्नानकरामयेच्छा यवदा आपो देवदातरः समर्पयामि। स्नानान्तरं शुद्ध आचमनीं समर्पयामि। वस्त्रयुक्तं समर्पयामि। भूतभवनं परिकल्पयामि। एकनाभवेदं समर्पयामि। परिमलगन्धां धारयामि। गन्धद्वारान्तरसरसामित्यपुष्पाञ्जलिशनी सर्वभूतानां परिमलगन्धं समर्पयामि। वां आदिने देवायने धूर्णाराहंसु हरास्य पुण्डरीकाय समुद्रस्य ग्रहादमि अतपुष्पैः पूजयामि। ओम श्रीवत्साय नमः। वनमालाय नमः। ओम योगमालाय नमः। ओम वैष्णव्ये नमः। ओम विमलाय नमः। सृष्टि नमः। ओम उत्कर्षण्ये नमः। ओम प्रज्ञाय नमः। ओम सत्याय नमः। ऐशान्ये नमः। ओम अनुकंपाय नमः। ओम व्याप्ति नमः। ओम कान्ति नमः। तृप्ति नमः। ओम श्रद्धाय नमः। ओम विद्याय नमः। ओम जयाय नमः। क्षमाय नमः। ओम शान्ति नमः। ओम श्रीमातम्म तल्ली देवताभ्यो नमः। नानाविधनामासन्नामात्रं जनयन्तदेवाः। ओम मध्ये कृष्णजातवेदा भग्नन्नर्धन्मम
अजयगस्यमस्यमावह जीवनं च देशो दशादुपदेवानन्तरं शुद्धा आगमयं समर्पयामि संवर्धफलोपहारान् काश्मीरफलान् कदलीफलान् नारिकेलफलान् दामिनीफलान् निवेदयामि वां देवश्चित्तासुभक्तसेवेऽस्मिन् प्रतिगृह्णामि मध्ये मध्ये वाणीं समर्पयामि हस्तौ वृक्षालयामि पादौ वृक्षालयामि मुखमासार्थं ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचरणानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि श्रियाधिवासदेवताभ्यो नमः इंद्रादि अष्टदिक्पालक देवतानामाज्ञा ओं ब्रह्मणे नमः ओं ब्रह्मा देवानां तदेकमेनां सर्वज्ञानां ब्रह्मणे नमः इदमासनमर्याद्येः सम्पूर्णार्चनमस्तु सुवृष्टि भवतु देशो जन्दिरवक्रमोऽस्तु राघाधात्मको भवतु ब्रह्मस्य ब्रह्मणः ब्रह्मकालं मेघरञ्जितरागः मेघरञ्जितराग